चलो ना बेटू के मम्मी। कम्बल कथरी के धरे हो। अरे ये सब कम्बल का धर लियो हूँ, तो जतना चिथरा गोदरा है सबको धर लियो हूँ भाई। वो मैं चला ना, चला, ऐसे झोला छाप डॉक्टर, चला तो। कहीं दिखा रे, मोर दादा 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 रे। खत्म, बाय बाय। का करूँ, अपन करनी का भोगबे करूँ दादा। मोर करनी तो आज। कहीं से कहाँ जुटा के गाड़ी के मांग बला लान जाए के कोठे था। तो गए तो रहूं बलदाऊ लग है अभी। अब वो बलदाऊ पिए पाए टूल सोए हे। उठते नहीं आही, सब कहीं ना करूं अब मैं, कोनो गाड़ी वाले नहीं आही तो कहीं ना करूं। चला ना मैं तुम्हें अब पुताऊ। अभी मजा आएगा ना भिड़ू। का है, बतावा। बेटू कहाँ है? हवय जो घर में हवय। बुलावा, तोहर मम्मी के देखा था, कौन मत एकर पेट जो है पिरात हे। हॉस्पिटल पे ले जाओ। सुनत नहीं आहो। एक आवा देखा अपन महतारी का। काय हो गए ही? अरे। अरे कुछ ना, दीदी जुटा के तमाशा कह दिखाए कि मैं मसाला वाले के नहीं खाऊं, जबरदस्ती खवा दी, बहुत पिरात हे पेट। ये तुम्हार खवाई के न हो, ये रात दिन सोवाई के, जब लगाए पर्दा सोए रहा था। गजब बेइज्जती है। अभी खवाई के आड़ लगावत था। अब इनका नहीं देखा था, सोवाई के बारे में बता। सुनत नहीं आया, का देखा नहीं तो काय हो गया? देखा तुम्हार दाई के तमाशा का, तुम्हार दाई दाऊ की कमाई का देखा, तुम्हार कमाई का। तो काय हो गया? तो नहीं देखाता ही। अरे रे बाबा। अरे तुम ही देखे देखे हम लगे, चल हॉस्पिटल का तू पकड़ के ले चला था। टोला वाले जो है अभी नाची। ओ, चला नहीं दादा, पकड़ा ही हंसवावे नहीं। थुकवावे के लायक तो लगी हम। जइहा ना जइहा। हम नहीं जाता हम ठंड में, चला हम सो। ए, ये तरह के ठंड में। आ तो आके। तो जइहे कि ना जइहे रे? क्या मायना? हैं? अपन दाई का पकड़ के ले जइहे कि ना ले जइहे हॉस्पिटल रे? हैं? पकड़ रे, पकड़। पकड़, वो ले चली। शाबाश बेटा। बिल्कुल। तुम पकड़िए चाहे ना पकड़िए दादा, मोर तो करेजा की जान। Oh, no! मैं तो पकड़बे करूँ। चला हो। चला, अभिन पकड़ा नहीं, कहावत जो बन जाई। चला। ए, मोर अब की दारी बहुत परेशान हो, अपना लड़का बच्चा हो गया, फिर अपना परेशान नहीं हो। बेटू की मम्मी, ए, कोरावा नहीं संता है पेट? आगे संता ही हो, फूलते जात। ये तरह के ठंड में देखत हा, हमहू को परेशान करत हा, तुम तो होते हवा। इसकी माँ का भोला का परेशान चेहरा। करत हा, तुम्हार सास के तबीयत का नहीं देखत ही ता, अभी तुम हो बिल्कुल का बताऊं टोला वाले जो है, थुकी। का थुकी टोला वाले? चुप रहा हो, ये दाई, यही सब कहना करिए। देखे दादा गिर जा जैसे रे। ये उम्र में तीरथ बरत करे चाहिए। हॉस्पिटल के चक्कर काटत ही, कटवावत ही हम ही जो है जाए चाहिए हॉस्पिटल, तो ऊपर तो सास जा रहे हैं। हो गया हो, चुप पे रहा। शाबाश बेटा। रखला अपन बाप महतारी की कमाई। दाई की तबीयत खराब है तो कहीं बेटी की मम्मी को सहन करा हो। सहन करो। का सहन करें? देखा था हो। तोहार बाप महतारिन के कमाई का, और तोहार जम्बो के कमाई दिखत हे। झोरा के तुम ज्यादा का? फड़, फड़, फड़ गुठियात हवा। झोरा का धरी, हुइयां बैग का धरी। ना शर्म लागे, तुम बेशरम तो वाह लागे। तुम बहुत लाज लागे। सामने पट, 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 पट करत हवा तुम ही। ए, ए, बेटी की मम्मी। दौड़, दौड़ के जम्बो जात ही। कुछ दिखात हे जम्बो कमाई। तमुही भेज देत हे, त लान कोलिया भर धरायो तो देत हूँ। धरावत हवा दे धर रे। गजब बेइज्जती है। बेटवा के, बेटवा पुता उनकी मत फेर आज। सोए रहा हवा लगाए, लगाए पर्दा। बढ़िया लागत हे। तब उनका ही काम करे जाए। पूरा वो बिरंची है तुम हो, बिल्कुल एकदम बिल्कुल चाय, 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 चाय लागत हे, बिल्कुल चिड्डा। ये बाबूराव का स्टाइल है। हम ससुरा हो, सास है तो। चल रे दादा, पकड़, हैं? चल रे। बिल्कुल चिड्डा सुस्टा रथे बिरंची है, आयो रे माँ। मैं नहीं जानू। ये बेली नहीं है भेजे के जम्बो, कमाए का। शाबाश बेटा। ये सियान आदमी कहाँ भेजूं दादा तुम ही मैं? देखत हूँ घर में रह के का कमाई, तुम्हार कमाई के देखूं, घर में रह के कतना कमात हा। ना उन कमा डरही। कमाई न डरही, यहाँ देहिया कमात ही त ना कमाए सकी। ये कमाए के जानत ही। तो इन काय कमाए ही? ते अब का जानी, कौराहा कहाँ के, कुछ के जानते नहीं। गजब बेइज्जती है। मैं सब जानत हूँ। अतना बड़ हो गए हे। अतना हाथ जानते त मुही खांद हम ना लानते, लगते कि अपन महतारी के लानते। अउ छोड़, छोड़ जा, दाई दाऊ का अपन कमाए का। कहीं ना करूँ त छोड़ धोवा, दूँ। धोवा हो गए। हाँ। असो भर दाई के लइके आए हूँ, आने साल तो ही ये लइके आऊँ हूँ। कमा डरिया तब ना लेके अइहा। हाँ। दम है तुम्हार माँ लाने का। देखे रही है ना त। देख तू कमा डरिया त लेके अइहा। हाँ। ज्यादा झ फड़फड़ा हो गया, दाई के पकड़। अरे। हॉस्पिटल पहुँच गए हैं। ते कहाँ जात दाऊ? आवत, थोरी से मैं बाहर कर लूँ। बाहर जात? हाँ। हाँ, जा होइगे, जा। ए डॉक्टर साहब, कहीं ना करत हे। का है? मोर दादा रे, पकड़िया तो पुताऊ थोड़ी, पकड़ा तो। मोर दादा रे। ये कैसे कैसे लेके आए हो? अरे दादा रे, अरे हमारे ये सोनू की मम्मी के पेट बहुत पिरात हे। क्या हो गया है उसको? पेट पिरात हे। अरे साहब। इसमें बेड में सुलाओ उसको, देखते हैं। मोर दादा रे। बेड में सुलाओ। बेड में सुलाओ, बेड में। मोर दादा रे। आराम से चलिए। आराम से। अरे चढ़ा तो। बेड में सुलाओ। बेटू की मम्मी, चढ़ा तो। क्या भाई, इसको क्या हुआ है? डॉक्टर साहब, पेट पिरात हे, का होय हे? पेट पिरात हे? पेट में दर्द हवय 8-9 घंटा ले। 8-9 घंटा से दर्द हो रहा है और आप अभी तक माने परेशान थे। ये सब इंखर सवाई के अच्छा, रुको। सारा तमाशा है डॉक्टर साहब, सास ससुर नहीं। सास ससुर है तुम्हारे? हाँ, ये सब हमारे ससुर के तमाशा। रुको, मैं चेक करता हूँ अभी। और कहाँ दर्द हो रहे हैं? कहाँ दर्द होही साहब, पेट में होथे, पेट के तरी भर होथे। ऊपर तो नहीं हो रहे हैं? नहीं होय साहब, पेट के तरी भर होथे। बताए दा, ऊपरो होत होय त घरी घरी हम न लाना। नहीं होय त का के बताओ, तरी डारे होथे पेट। नहीं, गलत मत बताना, जहाँ जहाँ हो रहे हैं उसको बताना। पेट पिरात हे साहब, पेट के थोड़ी तरी भर पिरात हे। अच्छा। अरे, इसको ऐसे कोई परेशानी नहीं है। रुको, मैं अभी सोनोग्राफी करके बताता हूँ। हड़बड़ाने की जरूरत नहीं। डॉक्टर साहब? ठीक हो जाएंगी, मैं अभी सोनोग्राफी करके बताता हूँ उनको। सोनोग्राफी में ये सब ठीक हो जाएंगे, वो सब वो ठीक हो जाएगा ना। रुको, मैं चालू कर लेता हूँ सिस्टम को। हाँ दाई, हाँ, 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 हाँ। आपको परेशानी वैसा कुछ नहीं है इसमें, सोनोग्राफी के हिसाब से। इसमें कुछ नहीं है, इसमें सिर्फ ये देखो ना, मैं ये मशीन लगा है इधर, ये गैस है इनको, गैस, गैस, गैस बता रहे हैं। गलत सोच ली रहन डॉक्टर साहब। इसमें गैस है, बाकी कुछ हूँ। टेबलेट लिख के दे देता हूँ, आप जाके वहाँ मेडिकल से टेबलेट ले लेना। आपके साथ में और कौन है? कै दिन तक टैबलेट खवावे के पड़ी डॉक्टर साहब? कम से कम 5 दिन।